झूठे बदनाम बा घर घर में दारू, झूठे बदनाम बा घर घर में दारू। प्यार में फंसा के मारे, प्यार में फंसा के मारे मर्द के मेहरारू। बानी शंभू सिंह शहरी जी आयो गाना बा यहाँ के कि झूठे बदनाम बा इहो दारू आई पर तमाम एगो जौन तर्ज पर गाना जौन समाज में एगो एबारा देखल जाता जौन कुरीति जौन एबारा पति पत्नी के रिश्ता शर्मसार होता वही पर यहाँ के एगो संगीत बा समाज खातिर। तो आई सीधे शंभू सिंह शहरी जी से सुनल जाओ। देखी स्वागत बराउर और एगो संदेश देवे के चाहतानी कि आज पत्नी मार के पति के ड्राम में कस देता लो, छुपा देता लो। यही से अब ड्राम बेचाइल बंद हो गईल बा। गांव गांव में बड़ी बेचात रहल, लेकिन अब ड्रामवा बड़ी बदनाम हो गईल बा। ड्रामा देखो के डर लगता, ड्रामवा देख के डर लगता। यही से एगो बाबा गजेंद्र ओझा जी के एगो संदेश बा, हम गावतानी रउआ लोगन के माध्यम से। झूठे बदनाम बा घर घर में दारू, झूठे बदनाम बा घर घर में दारू। प्यार में फंसा के प्यार में फंसा के मारे मर्द के मेहरारू। झूठे बदनाम बा घर घर में दारू, झूठे बदनाम बा घर घर में दारू। प्यार में फंसा के मारे, प्यार में फंसा के मारे मर्द के मेहरारू। झूठे बदनाम बा घर घर में दारू, झूठे बदनाम बा घर घर में दारू। और कैसे बबुआ? देखी के डरात बाड़े मरद अब डराम जी, देखी के डरात बाड़े मरद अब डराम जी। लभर भी संदूक में बचावे लगल जान जी, लभर भी संदूक में बचावे लगल जान जी, बचावे लगल जान जी। कौनो दौरा के मारो कौनो दौरा के मारो तिया अब झाड़ू जी। प्यार में फंसा के मारे मर्द के मेहरारू जी, प्यार में फंसा के मारे मर्द के मेहरारू जी। एगो नया पर घटना भइल बा जौन जेकर नाम बा सोनम रघुवंशी। उहो अपना मर्द के संगे ऐसन के कर्म कैले बाड़ी। कैसे भैया? सोनम रघुवंशी मचा दिहली गोदर, जाके हनीमून पर करा दिहली मर्डर, जाके हनीमून पर करा दिहली मर्डर। सास ससुर फोन, सास ससुर कहे कहवा तू बाड़ू। प्यार में फंसा के मारे मरद के मेहरारू।
प्यार में फंसा के मारे मरद के मेहरारू झूठे बदनाम बा झूठे बदनाम बा घर घर में दारू प्यार में फंसा के मारे मरद के मेहरारू प्यार में फंसा के मारे मरद के मेहरारू और भरोसा उठ गइल बा पति पत्नी के प्यार में अब कौनो चीज रह नहीं खे गइल। क्या संदेश रही? यह संदेश रही पति पत्नी के रिश्ता से उठता भरोसा पति पत्नी के रिश्ता से उठता भरोसा कहाँ कब होत रहे ऐसन धोखा कहाँ कब होत रहे ऐसन धोखा कबो ऐसन पहले ऐसन धोखा ना होत रहे लेकिन अब चालू बा भैया असली छल युग आ गई कलयुग आ गई बा। कैसे अब कैसे कहई है अब कैसे कहई है चारू धाम में हरारू प्यार में फंसा के रोज मारे में हरारू प्यार में फंसा के मर्द के मारे में हरारू झूठे बदनाम बा घर घर में दारू झूठे बदनाम बा घर घर में दारू झूठे बदनाम बा घर घर में